अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स। अॼु असां जेको आहे टॉपिक लर्न कंदासीं उहो आहे अकाउंटिंग इक्वेशन। अचो त बिना देर जे असां स्टार्ट था कयूं पंहिंजो टॉपिक अकाउंटिंग इक्वेशन छा हूंदी? अकाउंटिंग इक्वेशन इज़ अ मैथमेटिकल एक्सप्रेशन विच शोज़ दैट द एसेट्स एंड लाइबिलिटी प्लस कैपिटल ऑफ अ बिज़नेस आर इक्वल। छा हिकिड़ी इक्वेशन आहे जेका असांखे ॿुधाईंदी आहे त एसेट्स and liability plus capital of business are equal। जेके बिज़नेस जा एसेट्स ऐं लाइबिलिटी प्लस कैपिटल आहे उहे छा हूंदा आहिनि? इक्वल हूंदा आहिनि। अचो त असां हाणे ॾिसूं त एसेट्स लाइबिलिटी ऐं कैपिटल हूंदो छा? एसेट्स जेको आहे एनी रिसोर्सिस ओन्ड बाय अ बिज़नेस इज़ कॉल्ड एसेट्स। हर उहो रिसोर्स जेको बिज़नेस जो पंहिंजो हुजे, जेको बिज़नेस में इन्वेस्ट कजे ऐं बिज़नेस जो पंहिंजो हुजे, उनखे छा चइबो आहे? एसेट्स। फॉर एग्ज़ाम्पल कैश, बिल्डिंग, फर्नीचर ऐं ॿिया बि एसेट्स थी सघनि था। हाणे हिते असां एग्ज़ाम्पल था खणूं, हिकिड़ो असां रेस्टोरेंट था खोलियूं। उन रेस्टोरेंट में ज़ाहिर फर्नीचर बि हूंदो, असां कैश बि इन्वेस्ट कंदासीं ऐं उन रेस्टोरेंट खे ऑपरेट करण लाइ का न का बिल्डिंग हूंदी। हाणे इहे टई शयूं छा आहे? उन जो बिज़नेस जूं एसेट्स आहिनि। लाइबिलिटी डेब्ट्स आर द ऑब्लिगेशन द बिज़नेस ओइज। लाइबिलिटी छा आहे? डेब्ट्स हूंदा आहिनि या ऑब्लिगेशन। इट मीन्स इहो जेको आहे ॿियनि खां पैसो वरितो वेंदो आहे बिज़नेस खे ऑपरेट करण जे लाइ। जेके बि बिज़नेस ते ऑब्लिगेशन्स हूंदा आहिनि उन्हनि खे असां छा चवंदा आहियूं? लाइबिलिटी। फॉर एग्ज़ाम्पल बैंक लोन्स थी वियो, बैंक खां लोन खणूं या असां कंहिं ॿिए माण्हू खां लोन वठूं, उहो सभु छा में अची वेंदो? लाइबिलिटी में अची वेंदो। एंड द थर्ड वन आहे कैपिटल और ओनर इक्विटी। कैपिटल खे असां ओनर इक्विटी बि चवंदा आहियूं। द अमाउंट ऑफ मनी इन्वेस्टेड बाय ओनर इज़ कॉल्ड द ओनर इक्विटी और कैपिटल। उहो पैसो, उहो अमाउंट ऑफ मनी जेको इन्वेस्टेड बाय ओनर, जेको बिज़नेस स्टार्ट करे थो मालिक, उनजो पंहिंजो हुजे, उनजो पंहिंजो इन्वेस्ट थियल हुजे, उनखे असां छा था चऊं? कैपिटल और ओनर इक्विटी। अचो त हिन डायग्राम जे ज़रिए असां अकाउंटिंग इक्वेशन खे सम्झण जी कोशिशि कयूं। छा आहे? कंहिं बि बिज़नेस खे स्टार्ट करण जा ॿ तरीक़ा हूंदा आहिनि। हिकिड़ो ओनर इन्वेस्टमेंट और कैपिटल। हिकिड़ो माना जेको मालिक जेको बिज़नेस स्टार्ट करे थो उहो बज़ाते ख़ुदि पंहिंजो पैसो खणी अचे। एंड ॿियो तरीक़ो छा आहे? बोरोइंग फ्रॉम अदर्स, या कंहिं ॿिए खां वठी अची करे बैंक खां लोन वठे, कंहिं ॿिए खां वठी अची करे बिज़नेस में इन्वेस्ट करे, या त इहे ॿई इन्वेस्ट करे सघे थो। कुझु पंहिंजा पैसा ऐं कुझु जेको छा कंदो? बैंक मां लोन वग़ैरह या ॿिए कंहिं खां बि पंहिंजे फ्रेंड खां, दोस्त खां लोन वग़ैरह वठी करे इन्वेस्ट कंदो। त इहे ॿई जेका ॿिन्ही जो पाण में छा थी वेंदी? या असां वटि टोटल इन्वेस्टमेंट थींदी, जेका मालिक जी पंहिंजी इन्वेस्टमेंट आहे एंड बोरोइंग फ्रॉम अदर आहे, ॿियनि खां जेको वरितलु पैसो आहे। इहा थी वई टोटल इन्वेस्टमेंट। हाणे छा कंदा? असां वटि जेका टोटल इन्वेस्टमेंट आहे, ज़ाहिर आहे असांखे जेको बिज़नेस ऑपरेट करण जे लाइ जेका बि ज़रूरत हूंदी, जेके बि परचेज़िस कंदासीं, जेको बि सामान वग़ैरह ख़रीद करिणो हूंदो, मां जीअं तव्हांखे ॿुधायो त रेस्टोरेंट जो एग्ज़ाम्पल वठो। हाणे असांखे का बिल्डिंग खपे ऐं उनजे लाइ फर्नीचर खपे, उहो असां वटि सभु छा मां थींदो? हिन टोटल इन्वेस्टमेंट में, जंहिंमें ओनर जो बि पैसो आहे ऐं प्लस लाइबिलिटी बि आहे। हाणे उन मां ई असां छा कंदासीं? टोटल एसेट्स बारो ख़रीद कंदासीं। त इट मीन्स जेका अकाउंटिंग इक्वेशन आहे इहा ई त आहे। ओनर इक्विटी, ओनर कैपिटल प्लस लाइबिलिटी इज़ इक्वल टू एसेट्स। अकाउंटिंग इक्वेशन हमेशा इक्वेशन जो जेके हूंदा आहिनि ॿ साइड्स हूंदियूं आहिनि, लेफ्ट हैंड साइड एंड राइट हैंड साइड। लेफ्ट हैंड साइड्स एसेट्स अची विया त असां राइट हैंड साइड छा रखंदासीं? लाइबिलिटी प्लस कैपिटल। पर इहो ज़रूरी न आहे त असां ईअं ई रखूं। असां लेफ्ट हैंड साइड लाइबिलिटी प्लस कैपिटल रखी सघूं था ऐं राइट हैंड साइड एसेट्स बि रखी सघूं था। बट असांखे इहो ख़्यालु रखिणो आहे जेके बि एसेट्स नेचर जा करूं असां एसेट्स में ई रखूं, ऐं जेके बि लाइबिलिटी प्लस कैपिटल नेचर जो ट्रांजेक्शन्स आहिनि उहे असां लाइबिलिटी प्लस कैपिटल जे अंदर ई रखूं। मक़सदु छा हूंदो? जेको बैलेंस ऑफ बोथ साइड मस्ट बी इक्वल। छो जो तव्हांखे घणनि बुक्सनि में
एसेट्स लेफ्ट हैंड साइड मिलंदा ऐं घणनि बुक्स में तव्हांखे लाइबिलिटी लेफ्ट हैंड मोस्टली तव्हांखे लाइबिलिटी लेफ्ट हैंड साइड मिलंदी। इन करे असां ॿई लिखी सघूं था। लेफ्ट हैंड साइड एसेट्स रखी सघूं था, राइट हैंड साइड लाइबिलिटी प्लस कैपिटल रखी था सघूं, लेफ्ट हैंड साइड लाइबिलिटी प्लस कैपिटल रखी सघूं था, लेफ्ट हैंड साइड लाइबिलिटी प्लस कैपिटल रखी सघूं था एंड राइट हैंड साइड एसेट्स रखी था सघूं। अचो त ॾिसूं इक्वेशन जो फॉर्मेट छा हूंदो आहे, इक्वेशन ठहंदी कीअं। उन जो फॉर्मेट कुझु हिन तरीक़े सां ईंदो, एसेट्स इज़ इक्वल टू लाइबिलिटी प्लस कैपिटल। फॉर सपोज़ कयो कोई हिकिड़ो नंढो रेस्टोरेंट खोलंदो वञे त उन वटि छा कयो, जेको ओनर आहे उन 50,000 पंहिंजा इन्वेस्ट कया एंड 50,000 हुन बैंक खां लोन खयो या कंहिं पंहिंजे फ्रेंड्स खां लोन वठिया। हीअ 50 एंड 50,000 वटि छा थी विया 1 लाख थी विया। ठीकु आहे, हाणे जेकी बि इन्वेस्टमेंट मां जेको बि ईंदो असां वटि 1 लाख आहे एंड 1 लाख मां 1 लाख जो ई सामान अची सघियो। इट मीन्स जेके असांजो एसेट्स हूंदा उहे इक्वल टू छा जो हूंदा लाइबिलिटी प्लस कैपिटल। छो जो असां वटि इन्वेस्टमेंट आहे 1 लाख ऐं असां उन मां जेको बि ख़रीद करे सघूं था उहो इक्वल टू 1 लाख ई हूंदो, उन खां वधीक त न हूंदो। ठीकु आहे, उमेद था कयूं तव्हांखे अकाउंटिंग इक्वेशन जो कॉन्सेप्ट सम्झ में अची वियो हूंदो। असां नेक्स्ट वीडियो में इंशाल्लाह पंहिंजो न्यूमेरिकल पोर्शन सॉल्व कंदासीं। तेसिताईं पंहिंजो ख्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।